नमस्ते दोस्तों, स्वागत करो सबके अपन पसंदीदा चैनल पर जहां हर भोजपुरी के धमाका सबसे पहले मिलेला। दोस्तों आज हम बात कर रहल बानी सुपरस्टार खेसारी लाल यादव के नया गाना मौसमी के बारे में, जेकर टीजर अभी अभी रिलीज भइल बा और इंटरनेट पर आग लगा देले बा। टीजर में खेसारी लाल यादव के जबरदस्त लुक, जबरदस्त एक्शन आ तो नया अंदाज देखे के मिलल बा। गाना में रोमानियत बा, एक्शन बा, सबसे खास बात ओमे खेसारी लाल यादव के पुरानका देसी तारका बा। मौसमी गाना के नामे बता रहल बा कि ई गाना दिल के मौसमे बदल दी, चाहे टूटल प्यार होके या नया शुरुआत होके के दिल में खेसारी बसल बा के ई गाना झकझोर दी। अगर रउआ खेसारी लाल यादव के फैन बानी तो ई गाना मिस मत करी। यह देख के तय बा कि फुल गाना रिलीज होते ही रिकॉर्ड टू दी। लिंक नीचे डिस्क्रिप्शन में बा, जाई टीजर देखी आ बताई कि रउआ के सबसे बेहतरीन का लागल बा ई टीजर में। अगर वीडियो पसंद आयल हुई तो शेयर करी, लाइक करी, चैनल के सब्सक्राइब करके घंटी के बटन के दबाई, काहे कि हम लावतानी भोजपुरी के हर धमाका सबसे पहले। धन्यवाद, मिलतानी अगला वीडियो में। जय भोजपुरी।